हाँ जी, सत श्री अकाल जी साਰਿਆਂ ਨੂੰ ਦੋਸਤੋ ਜਿਵੇਂ ਕਿ ਸਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਕਿ PSSB ਦੇ ਵੱਲੋਂ ਕਲਰਕ ਦਾ ਜਿਹੜਾ ਐਗਜ਼ਾਮ ਹੈ ਉਹ 11 ਅਤੇ 12 ਦਸੰਬਰ ਨੂੰ ਲਿਆ ਗਿਆ ਸੀ। ਸੋ ਦੋਸਤੋ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਕੈਂਡੀਡੇਟਸ ਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਕੁਐਰੀ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਇਸ ਦੀ ਆਨਸਰ ਕੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ PSSB ਦੇ ਵੱਲੋਂ ਕਦੋਂ ਅਪਲੋਡ ਕੀਤੀ ਜਾਵੇਗੀ, ਕਦੋਂ ਰਿਜ਼ਲਟ ਆਵੇਗਾ ਅਤੇ ਕੀ ਚੋਣ ਜਾਬਤਾ ਦੇ ਵਿੱਚ ਟਾਈਪਿੰਗ ਟੈਸਟ ਲਿਆ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ। ਸੋ ਦੋਸਤੋ ਅੱਜ ਦੀ ਇਸ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਗੱਲਾਂ ਜਿਹੜੇ ਹੈ ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਕਲੀਅਰ ਕਰਾਂਗੇ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਹੈ ਦੋਸਤੋ PSSB ਵੱਲੋਂ ਜਿਵੇਂ ਕਿ ਅਸੀਂ ਦੂਸਰੇ ਪੇਪਰ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖਿਆ ਹੋਵੇਗਾ ਕਿ ਐਗਜ਼ਾਮ ਦੇ 1 ਜਾਂ 2 ਦਿਨਾਂ ਬਾਅਦ PSSB ਦੇ ਵੱਲੋਂ ਆਨਸਰ ਕੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ PSSB ਦੀ ਸਾਈਟਸ 'ਤੇ ਅਪਲੋਡ ਕਰ ਦਿੱਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। परंतु जिमें कि सानू सारिਆਂ ਨੂੰ पता है कि क्लर्क का जिहड़ा एग्ज़ाम है क्लर्क IT का अते अकाउंट का जिहड़ा एग्ज़ाम है वो 11 ते 12 दसंबर नूं लिया गया सी, परंतु हजे तक भी जिहड़ी है वो अपडेशन नहीं की जा रही। दोस्तों उम्मीद है कि जिहड़ी ये अपडेशन है वो 1 ਜਾਂ 2 हफ्तियां दे विच जिहड़ी है वो PSSB दे वल्लों कर दित्ती जावेगी। दोस्तों दूजी गल असी तुहाडे नाल यह शेयर करना जा रहा हाँ कि जिहड़ा लास्ट टाइम भी जिहड़ा है वो PSSB दे वल्लों क्लर्क का जिहड़ा एग्ज़ाम जिहड़ा होया सी उस दे विच भी बहुत ही ज़्यादा देरी की गई सी। दोस्तों यह तुसी स्क्रीन ते देख सकते हो कि कैंडिडेट वल्लों 1883 क्लर्कां दी भर्ती पूरी करन दे लई पहलां भी जिहड़ा है वो धरने लगाए गए सन। तो दूजी गल असी यह करांगे कि बहुत सारे कैंडिडेट का सवाल है कि चोन जाबता के दौरान जिहड़ा है वो टाइपिंग टैसट लिया जा सकता है या नहीं। दोस्तों पहली गल तुहानूं ये दसना चाहांगे कि जिहड़ी प्रक्रिया जिहड़ा प्रोसैस है वो चोन जाबता तो पहलां शुरू हुंदा है, उस नूं जदों चोन जाबता लग जाता है गवर्नर की मंजूरी लैण उपरंत जिहड़ा है कोई भी प्रक्रिया जिहड़ी है वो पूरी की जा सकती है। सो दोस्तों ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਇਹ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਗੱਲ ਹੈ ਕਿ 1-2 ਦਿਨ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਵੀ ਰਿਜ਼ਲਟ ਜਦੋਂ ਆ ਜਾਵੇਗਾ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਟਾਈਪਿੰਗ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਕਰਦੇ ਰਹੋ ਅਤੇ ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਚੋਣ ਜਾਬਤਾ ਦੇ ਦੌਰਾਨ ਵੀ ਜਿਹੜਾ ਹੈ ਟਾਈਪਿੰਗ ਟੈਸਟ ਲਿਆ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ। ਦੋਸਤੋ ਉਮੀਦ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰੀਆਂ ਗੱਲਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਹੈ ਉਹ ਕਲੀਅਰ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ ਹੋਣਗੀਆਂ। ਫਿਰ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਤ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਇਹੋ ਹੀ ਕਿਹਾ ਆਪਣਾ ਟਾਈਪਿੰਗ ਦੀ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਉਸ ਕਰਦੇ ਰਹੋ। आंसर की ਜਾਂ रिजल्ट की जी वेट हजे ना करो, तुसी सिर्फ अपनी टाइपिंग की वेट करते रहो तो टाइपिंग की प्रैक्टिस करते रहो, क्योंकि जो भी रिजल्ट आ गया उदों तुहानूं समा जिहड़ा है वो बहुत ही घट मिलेगा टाइपिंग की प्रैक्टिस के लिए। सो तुहानूं नौकरी हैल्पलाइन की टीम के वल्लों यही कहांगे कि तुसी अपनी टाइपिंग की प्रैक्टिस जिहड़ी है वो लगातार जिहड़ा है वो करते रहो। सो थैंक यू दोस्तों, थैंक यू फ्रेंड्स।